बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सम्याच्या भडव्या मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवी गर्भेस्त झाली. नमान मरिये कृपेन मरले. सोमे तुझे सुबह आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आपले सुमेचे साखर नमान मरिये कृपेन भरले. सोमे तुझे सुबह आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आणि देवाचं पूत मुनीस झालो आणि आमच्यामध्ये नमान मरिये कृपेन भरले. सोमे तुझे सुबह आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर. माग्या येसु म्या भडव्यान बरी खबर तुझ्या पुतान ख्रिस्तान वंशापण घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्ट आणि कृतज्ञ तुझ्या जीवनाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणी निवतून आम्ही मागता त्यास ख्रिस्त आमच्या सम्यामध्ये पाहता. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या सर्गींच्या दयेन मका जपलाय तुझे तबेत मुझे मोठ जोडाय मका राज पाल आणि सलय आमेन. शासनाचो विषय उदितांका ये सम्या आणि निरंतर प्रकाश तांचेर पंपदी समाधाने ते विषय घेऊन आमेन. श्रेष्ठ भडव्या सामी गेली आमच्या जुजात आमका संभाळ देवसराच्या खोट्यापणाच्या आणि पासांचेर आडी हमका धार दे. तुम्ही देवतांका फरमान देऊन बळातून मागता आणि तू या सर्गावरील फौजींच्या कुमारा आत्मे विभाडून संसारावर विस्तारला सैतानाक आणि त्याच्या हरात खोट्या आत्म्या देवाच्या पदवे यमपणा लुटून घाल आमेन. सत मनता देवाक सर्व पदवीदार सर्गा आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पवित्र आत्म्यावरील गर्भेत संभवलो अंकार मरियता कॉन्सकलता काल त्याने कष्ट सोसले तका कुरसार जडलो कमेलांता कानिके कमेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्याचं जीवन चलो सर्गार सडलो पदवेदार देवाच्या उज्ज्वल बसला तैंतान जिव्यांची आणि मेल्ल्याची मुनसुबी करून तो येतलो. अंता पवित्रत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकता पदकांचे बोक्षणे पुढीचे जीवन आणि ससनाचे जीवित आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येव तुझी खुशी जशी सर्गार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमित सुवैसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुवैसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुवैसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जाता जाल्यार आमचो माईक अनम्यूट करया थोडो वेळ फ्रीली आमी सम्याक अर्घा देवया स्तुती करया.
Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Ria ria hallelujah, shia ra la bara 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 hallelujah, bara bara bara. hallelujah, Ria hallelujah, ria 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 shia la bara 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 bara. Hallelujah, hallelujah, hallelujah. hallelujah, पण ते hallelujah, राईट hallelujah, साईडच्या hallelujah, ब्रेस्टांत hallelujah, जाऊन प्रते hallelujah, दुःख असा hallelujah, घट्ट हरताची झाल्या पडी असा स्वर्गाची जेजू स्वर्गाची तुका स्वर्गाची आपणसा या घडये तुकाची हालेलुया स्तुती तुकाची हालेलुया सो हालेलुया महिमा तुकाची हालेलुया स्वागता हालेलुया तुकाची हालेलुया स्वंदिता तुकाची हालेलुया स्वंदिता हालेलुया तुकाची सो सुमिया जेजू हालेलुया तुझे बहु पवित्र हालेलुया नामले रगत हालेलुया विश्वासान हालेलुया या हालेलुया घडी हालेलुया ज्या सगळ्या हालेलुया जमत जेसू जेसू जन्माकून घेता जेसू या जेसू जमत जेसू रस्त्या हर एका तुझ्या भुरग्यांच्या मागून घेता या जेसू जमतीच्या जेसू कणशा जेसू कणशाच्या या तुकाची कोणातले स्वर्गा मनाच्या तुकाची कोणाच्या कृपा कणशा तुकाची कणशाच्या मागून स्तुती घेता तुकाची तुझे सो बहु पवित्र महिमा अमल तुकाची रगत सो आमका हर परदा एकले खाबर करून दे नितळ करून दे स्वंदिता हर एक तुकाची सो कटकळीता होसाना तुकाची सो अडसळीता हालेलुया बंद पसरता हालेलुया हालेलुया सांगलीता हालेलुया सुटकाला बनी हालेलुया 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 Hallelujah, घट्ट hallelujah, तरह स्तुति करिया hallelujah, मैं खान में hallelujah, म्यूट कर स्तुति hallelujah, करिया hallelujah, शीराला hallelujah, बराबर दिबरा दिबरा hallelujah, दिबरा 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 hallelujah, दिबरा दिबरा hallelujah, दिबरा दिबरा hallelujah, दिबरा hallelujah. हालेलुया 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 जेजू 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 Hallelujah, जेजू जेजू hallelujah, जेजू hallelujah, जेजू hallelujah, जेजू hallelujah, जेसन hallelujah, hallelujah, जेजू तुझे hallelujah, सुव्यांसा hallelujah, जेजू hallelujah, ते hallelujah. सांगत असा जेजू तुझे दुःख पुसून करता Hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया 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 hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. हालेलुया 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 Hallelujah, hallelujah, आमेंडा hallelujah, जेजू hallelujah, तुझे hallelujah, सगळ्या hallelujah. गरजो कळीत असात जेजू तुझे सगळ्या गरजो कळीत असात Jesus, जेजू Jesus, तू Jesus, Jesus, अर्कांदी Jesus, Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया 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 Hallelujah, Swargaची hallelujah, शक्ती, hallelujah, स्वर्गाची hallelujah. hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Julius, hallelujah, Jesu hallelujah, तुझो hallelujah. मोग करता. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, या hallelujah, hallelujah, शियाला बरा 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 hallelujah, घट्ट hallelujah, तरह स्तुति hallelujah, करते hallelujah, रहा hallelujah, स्तुति करते hallelujah. रहा स्तुति करते आमच्या Makaraktaची स्तुतीचे निवास स्वर्गाची करतो तुम्ही स्वर्गाची आमच्यामध्ये असा स्तुती आमच्यामध्ये तुकाची असा महिमा तुकाची आमच्यामध्ये स्वरदान असं जेजू तुकाची सुगंधी जेजू तुकाची सुवर्णिता घडी या लयचा फादा हर एकला तुकाची स्पर्श हालेलुया करता आपटते सा हालेलुया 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 जेजू तुझ्या मुखार असा हालेलुया जेजू हालेलुया तुझ्या हालेलुया मुखार असा हालेलुया जेजू तू हालेलुया हालेलुया असल्या जेसू जेसू सर जेसू सगळ्या जेजू असा स्वयंपाकाची काकून जेजू करूची करी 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 पळयता जेजू तुका पळयता या घडये हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया हालेलुया गट्ट तला कन्वर्ट कर स्तुती कर कोण युट्यूब चिरता या घडये मग्ने करना सर जेजू तुमचे सवयसा जेजू तुमचे सवयसा जेजू जेजू गट्ट तला स्तुति करिया स्तुति करिया स्तुति करिया रावय नका त्या समय स्तुति करूंक जाय आम्ही जेजू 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 राईट शोल्डर आणि राईट बावल्यात दुःख राईट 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 साइड शोल्डर Hallelujah, hallelujah, बावलो hallelujah, hallelujah, मास hallelujah, hallelujah. दुःख असा जेजू ते वळूल्या परी जाता तुका जेजू तुका Hallelujah, आपण असा hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, या घडीये hallelujah. तू जेजू तुका आपण असा तू तुझ्या राईट हात वैर करून पळे Hallelujah, थैसर दुःख hallelujah, असा की hallelujah, पळे hallelujah, जेजू तुका hallelujah, आपडते hallelujah, असा hallelujah, थैसर एक hallelujah, खूप जाल्ले एक्सपिरियन्स hallelujah, जाते असा hallelujah. हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, hallelujah. जेजू जेजू Jesus, जेजू Jesus, जेजू जेजू Jesus, जेजू Jesus, जेजू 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 Jesus, जेजू Jesus, जेजू Jesus, जेजू Jesus, जेजू Jesus. हालेलुया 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 Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, जेजू Jesus, जेजू Jesus, जेजू Jesus, स्तुती Jesus, स्तुती Jesus, स्तुती स्तुती Jesus, Jesus. शीराला बरा बरा दिबरा Swargati, दिबरा दिबरा Swargati, दिबरा दिबरा Swargati, दिबरा दिबरा Swargati, दिबरा Swargati. जेजू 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 Swargati, जेजू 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 Swargati, स्तुति तुकाची हालेलुया हालेलुया महिमा तुकाची हालेलुया हालेलुया स्वरदान तुकाची हालेलुया हालेलुया सुगंधिता तुकाची हालेलुया सुवर्णिता तुकाची हालेलुया सुहोसाना हालेलुया जेजू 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 Hallelujah, जेजू जेजू hallelujah, जेजू hallelujah, जेजू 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 hallelujah, जेजू जेजू hallelujah, hallelujah. हालेलुया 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 जेजू Yeah, जेजू जेजू hallelujah, जेजू जेजू hallelujah, जेजू जेजू hallelujah, जेजू जेजू hallelujah, जेजू hallelujah, जेजू जेजू hallelujah, जेजू hallelujah, जेजू hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah. हालेलुया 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 जेजू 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 Hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. हालेलुया हालेलुया Jesus, जेजू Jesus, जेजू Jesus, जेजू जेजू Jesus, जेजू Jesus, जेजू Jesus. जेजू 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 हालेलुया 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 जेजू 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 Jesus, जेजू जेजू Jesus. जेजू Hallelujah, जेजू जेजू hallelujah, जेजू जेजू hallelujah, hallelujah, लेफ्ट hallelujah, हाताच्या hallelujah. गांठीकडे फाटल्यान कोणाक दुख असा लेफ्ट Hallelujah, हात
फोल्ड करच्या जाग्यार फाटल्या सायडीन कोणाक दूख आसा, जेजू तुका आपण आसा. हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया हालेलुया रिया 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 जेजू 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 हाताच्या मसल्स आणि दुख जेजू आपण नसा. जेजू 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 Isaiah chapter 38:7. Isaiah chapter 38:7. सर्वेस्पोर आपणे बसायला ते करतलो म्हण जाणा जावंक तुका सर्वेस्पोर दिता ती कोण आहे? वळाट पळे हांव देऊन त्या सूर्याची सावळी आहाजाच्या पावंड्याचेर 10 पावलां फाटी सरशे करतलो आणि देवून गेल्लो सूर्य पावंड्याचेर 10 पावलां फाटी आयलो. सर्वेस्पोर आपणे बसायला ते करतलो. सर्वेस्पोर आपणे बसायला ते करतलो म्हण दाखवून दिवच्या खातीर आमचे मध्ये अजाप करता. पहिले जेजू आमच्या मध्ये अजाप करता, आमका दाखवून दिव तुम्ही पात येऊन आसात. तो जेजू हांवें बसयला दोग तेग म्हज्या नांवान एकठांय जाल्यार थंयसर हांव आसा. हांव आसा ताणें बसयला आनी तो आसा आसा शिरला बरा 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 तो आसा कोणाक राईट हाताच्या फाटल्या सायडीन एक तर खरोच या स्किनार कितें अलर्जी या कितें गे आसा. जेजू तुका आपण आसा, जेजू तुका स्पर्श करनासा. जेजू तुका सांगो कशें येता म्हज्या मोगाच्या भुरग्या हांव हांगासर आसा, हजर आसा. देव आज आमच्या मध्ये आसा, तो आमकां बसयता. हांव तुमचे सोबत आसा. दुसरे देव आमचो मोग करता. ताच्या भुरग्यांनी कष्टांनी आसचें ताका पळोवंक जायना. देवाचें उतर आमी वाचताव, देवाचें उतर आमी आयकताव. केन्ना जेजून पळयलें त्या विधवेचो एकलो सुपूत मेल्लो आनी ताका माथेक पावंक व्हरताली. ताचे काळीज कणवळायेन भरले म्हणटा देवाचें उतर. कणवळायेन भरले. सबार जाग्यांनी देवाचें उतर सांगता जेजून लोकांच्या जोम्याक पळयले आनी ताचें काळीज कणवळायेन भरले, कित्याक ती गवळी नतल्या शेळया बरी आसली. कितलो मोग आमचो तसो मी करता न्ही गे. लेफ्ट हाताच्या गांठीन कोणाक दूख आसा, जेजू ह्या व्यक्तीक आपण आसा. जेजू ताचें काम करीत वता. तो ताचें काम रावयना. तो विश्वासी सदांच विश्वासी जावन आसा. आमी त्या सम्या कितले विश्वासी जावन आसा. आमी त्या सम्या कितले विश्वासी जावन आसा. आमी एका कानात आयकताव आनी एका कानात सोडटाव. एका कानात आयकले आनी एका कानात सोडटाव. एक घडी सांगले आनी एका घडयेन विसरून सोडटाव. एक घडी आमी निचेर घेताव. ना आसतावन हांवें राग करूंक ना. आसतावन हांव म्हज्या बायले कडेन झगडना. आज हांव त्या व्यक्ती विशयी हांव परपरना. आज हांव त्या व्यक्तीक बक्षिता, परतून ताच्या विशयांत वायट चिंतिना. आज तो ह्या वाटेर वचना, पण परत ती भास आमी दवरूंक शकना. आज आमी जेजू आनीक चड लागीं सरोंक जाय. मोगाचें न्हू, दिसान दीस आमी त्या सुम्याचो अनुभव करता न्ही, तर आमी हर एका दिसा एक मेटा त्या सुम्याच्या लागीं वचोंक जाय.
लागीं वचोंक जाय. ताचे तो पयलीं सांगचें न्ही. वी शूड कम नियर टू हिम. कम नियर टू हिम. We have to experience it. We have to ask the Lord. Lord, fill me today. Fill me today with your love. आज सोम्या तुझ्या मोगान म्हाका भर. हर एका दिसा. Lamentations 3:20-23. हर एका दिसा ताजो मोग नवोस जावन आसा. It is new every day. ताची काकुळट वाळनत आसा. ताचो मोग हर एका दिसा तुझे खातीर आनी मुजे खातीर नवस जावन आसा. सँड्रा, ताचो मोग तुझे खातीर नवस जावन आसा. आयच्या दिसा नवस जावन आसा. आल्फ्रेड, आयच्या दिसा त्या सोम्याचो मोग तुझे खातीर नवस जावन आसा. लिंडा, ताचो मोग तुझे खातीर आयच्या दिसा नवस जावन आसा. प्रेसिल्ला, आयच्या दिसा ताचो मोग तुझे खातीर नवस जावन आसा. ह्या घडये तू कितें करन आसाय, खंयच्या जाग्यार आसाय, कितें चिंतून आसाय, सगळें ताका कळीत आसा. आज ह्या सोमाराच्या दिसा आज आमकांच ताच्या हातान समर्पण दिवया. परत एक फावटी सगळे आमचो मायक अनम्यूट करया. 1 मिनिट सांगात स्तुती करया. लेट्स ऑल अनम्यूट आवर माइक and let's praise and worship for 1 minute freely. Hallelujah, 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 hallelujah. Those who have gift of tongues, praise with the gift of tongues. Use the gift of tongues. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah. या मग्नान बळवंतरान वावूर नसा. पवित्रत्व आमचे थंय जी येता तो पवित्रत्व ह्या जमतीन बळवंतरान वावूर नसा. त्या देखून ह्या खंयच्या एका व्यक्तीक ह्या कडेन चिंतून आसा, ब्रदरा कशें गो तुमचें नांव, ब्रदर कशें गो तूं, करेक्ट तशेंच कितें सगळें म्हणून हांगा असल्या कोणाय की तुमच्या विशयान गोत्तू ना. आज ह्या लायनीर कितले जाणां तुम्ही युट्यूबाचेर मागणी करनासात म्हाका कळीत ना. तुम्ही एका घरात दोघां तेगां बसून मागता आसा सांबरो, म्हाका कळीत ना. पूण पवित्रत्व सगळें पळयता, पवित्रत्व सगळें कळीत आसा. पवित्र आत्म्याचेर आमचे मन लागोवया ह्याच्या दिसा. पवित्रत्व तुमकां निराशी करिना, ताका आमी निराशी करचे नाका. आमचे मन काळीस ताका समर्पण दिवन संपूर्ण तरान आमचे जिणे ताका समर्पण दिवन ताचेर आमचे मन कंसोवया, ताचेर आमचे मोज घसोवया. भोव मोगाळ बापा, ह्या सोमाराचो दीस तुझ्या आशीर्वादांनी तुझ्या भुरग्यां भर. आयचो दीस तुझ्या मोगान तांकां भर. आयच्या दिसा तूं चलोन भर. आज एकल्यानी तुजो मोग अनुभव करीशे.
आज भायर भितर वेतना, आज कामाच्या जाग्यार, आज पॉइंट करतना, तांचे सांगता कोण पॉइंट करता, तांचे बसात तांचे सांगता कोण पॉइंट करतात, कामाच्या जाग्यार कोण तांचे सांगता काम करतात, तांची बॉस तांच्या कंपनीचे. तुझे आशीर्वाद देवे तुझ्या पुता जेजूच्या पवित्र आणि बळवून नावान मागता बापा. आमेन, आमेन, आमेन. सांगता म्हणून उत्तर 3 पटी सारया. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझ्या संततीक अब्राहमाक दिलेलो आशीर्वाद तो दिव आणि अशें तू वस्ती करून अब्राहमाक बसयलो देश दिन जाऊ. जेनेसिस 28:4 तुका तुझ्या संततीक अब्राहमाक दिलेलो आशीर्वाद करण साई तो अब्राहमाक बसयलो देश दिन जाऊ. जेनेसिस 28:4 तुका तुझ्या संततीक अब्राहमाक बसयलो आशीर्वाद तो दिव आणि अशें तू वस्ती करून नमान भरिये कुरपेन भरले सोमे तुझे सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाऊ मगाळ बापा या दुसऱ्या कणात आमच्या भुरग्यांक आणि युवा जनांक विशेष सरान तुझ्या समर्पण मागता. जे पवित्र ज्ञान तांकां भर, जे जाणवायन तांकां भर, तांच्या फुडाराचेर आशीर्वाद कर. हर एक तराच्या अस्कतकायेतात, एडिक्शनात तावन, हर एक तराच्या वाईट सांगातपणात तावन तांकां सुटका लावय. जे दैवी कृपेन भर, अभिषेक कर. तुझ्या जाणवायन ताका अभिषेक कर. विजडम 7:7 हांवें मागले आनी म्हाका समजणी मेळ्ळी. हांवें विनंती केली आनी जाणवायचो आत्मो म्हजे शेयलो. आज या भुरग्यांक पासून आम्ही मागतना तांकां समजणी मेळोवन दी. जाणवायचो आत्मो तांचे थंय वस्ती करून दी. तांचे थंय जे कितें देवाच्या राजाक विरोध जावची जे कितें आसा, देवाच्या आत्म्याक दुखयता ते कितें आसा ते मुळा समेत हुमठून आसनी, मुळा समेत हुमठून आसनी. जेजूचे दैवीक सगळं तांचेर वाडोवन येवं दी. तांच्या फुडाराचेर आशीर्वाद देवून येवं दी. तांचे कितले युवा जण सरीक सत्य आसात, कितले भुरगे कन्फ्युजन आसात, खंयचे कॉलेजी वच्चे खंयचो बेस्ट चूज करचो, विंगड समस्या, डिप्रेशन आसात, लोनलेस आसात. बापा ह्या भुरग्यांची काकूळ कर म्हण जेजूच्या नांवान मागता. आमेन, आमेन, आमेन. कोणाकी एका व्यक्तीक एका हातांत एक तर बोळ नतल्या पर्यंत आसा, एक हातांत गांठीच्या सकयल बोळ नतल्या पर्यंत आसा. जेजू त्या व्यक्तीक त्या जाग्यार घटाय दिते आसा. सवखास त्या जाग्यार तुका बोळ आसलो अनुभव जाता आसा आणि तुका स्लोली ते कंप्लीटली तुका रिकवर जातले. त्या देखून हर एका दिसा त्या हाताचेर आनी एक हात दवरन हर एका दिसा ऍटलिस्ट एक 10 मिनिटां घट्ट त्याला स्तुती कर आणि हर एका दिसा या सकाळच्या मग्न्यान जॉईन जा. देव तुका आशीर्वाद दिता. सांगाता म्हणून येवता 3 पटी क्लेम करया. हबाकुक 3:19 सर्वेस कोण म्हजो देव म्हजे पाय मेरवाच्या पायासारखे सुसुळीत करतलो आणि उंचायेर म्हजे पावलां दवरूंक लायतलो. हबाकुक 3:19 कोण म्हजो देव म्हजे पाय मेरवाच्या पायासारखे सुसुळीत करतलो आणि उंचायेर म्हजे पावलां दवरूंक लायतलो. हबाकुक 3:19 सर्वेस कोण म्हजो देव म्हजे पाय मेरवाच्या पायासारखे सुसुळीत करतलो आणि उंचायेर म्हजे पावलां दवरूंक लायतलो. नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझे सुवाय आसा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बापा या संवसारांतल्या हर एका पिडेस्तान जे समर्पिता टीबी, ब्लड प्रेशर, एड्स, डायबिटीस, विंगड पिड्या, कॅन्सर, लास्ट स्टेज कॅन्सर, कितले विंगड पिड्या कष्ट नसत. बेनेडिक्टा कॅस्टेलिनो म्हणले बहीण, सिल्विया म्हणले बहीण आणि कितले कॅन्सर पिड्या कष्ट नसत. एका बहिणीच्या दोळ्याकडे लंप आसा. एका भुरग्याक लरिंगोमलेशिया म्हणले समस्या. एका ऐकन म्हणल्या भुरग्याक ताच्या ब्रेनांत ब्लड क्लॉट आसा. बापा या हर एका आमच्या समर्पिता. बापा कितल्याना PCOD समस्येन कष्ट नसत. बापाच्या समर्पिता. कोणाक दोळ्यांकडे कितें समस्या आसा, दोळ्यांच्या राईट दोळ्यांच्या वयल्या सायडीन एका सायडीन दुख कितें समस्या आसा, जेजू तुका स्पर्श करता. त्या जाग्यार आपण हर एका दिसा मागे जेजू तुका स्पर्श करता. भोव मोकळा बापा समर्पिता. हर एका पिडेस्तांक हॉस्पिटलांत आसात, सिरियस कंडिशनात ICUंत आसात. बापा त्या हर एका तुझ्या भुरग्यांची काकूळ कर. तुझी गुण कचे सकतांची दवय. कितल्या जणांक डॉक्टरने सांगला जायना म्हणून. बापा समर्पिता. लिनाबाई
तुझ्या पायासो घाई बापा एका दिसा तिथं आहेत तो घाई काणयोर कष्ट त्याचा कितल्या तेंपादान कष्ट त्याचा बापा त्या घायात जेजूच्या नावान फरमायता जेजूच्या नावान तो घाय कम्प्लिटली गुण जाऊन दे सुखोन वचून दे जेजूच्या नावान सुखोन वचून दे जेजूच्या नावान जेजूचे बहु पवित्र अमल रगत त्या घायाचेर देवून येऊ दे सगळे इन्फेक्शन जेजूच्या नावान पयस जाऊ दे कितल्या जणांचे किती समस्या पिडा असा गुण जातेत ना कष्ट नसात जेजूच्या नावान मागता इवेत म्हणल्या बने कम्प्लीट समर्पिता त्याच्या हर एक समस्या जेजूच्या क्रुसामुळे असर पडे हर एक ब्रीदिंग डिफिकल्टी जेजूच्या क्रुसामुळे असर पडे जयसिंता म्हणल्या बऱ्या तुझ्या आता समर्पिता जयसिंता म्हणल्या बऱ्या कसले समस्या असतात तुका कळीत असत बापा याकडे त्या भुरग्याक स्पर्श कर आपड गण कर हात पायांच्या वेन्सचे दुःख जेजू स्पर्श कर बापा स्पर्श कर हर एक आपले समर्पिता बापा या घडीये कोणाची सर्जरी असा सांगतो समर्पिता स्पॉन्डिलायटिस गोमटेचे समस्या बापा हातलाय बापा गर्भाचे समस्या ज्याचा समर्पिता बापा हर एकला स्पर्श कर जेजूच्या पवित्र आणि बळवून मागता बापा आमेन आमेन Amen. Wisdom 16:12. Kita kusalo alo palo wale kabari korum sakamna. Sangre bore karta त्या तुझ्या शब्दात बरी केली. Wisdom 16:12. त्या kusalo alo palo wale का बरी करून साkamना. त्या तुझ्या शब्दात Wisdom 16:12. त्या kusalo alo palo wale साkamना. स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजो विशेष समर्पित बाप्पा कितले जण लीगल इश्यूज कष्ट नसतात कोर्टान केस असा एम्प्लॉयरान केस केल्या जाग्याचे समस्या जाग्याचे डॉक्युमेंटचे समस्या बापा त्या हर एकल्यांक तुझ्या समर्पिता कितल्याच्या जाग्यात केस चलून असा बापा समर्पित बापा कितल्या जाग्यात कन्फ्युजन चलून असा कितल्या जणांच्या कुटुंबात झगडे चलून असा हर एका दिसा असमाधान बापा तुझ्या हातान भेटून दिता कितल्या कुटुंबांनी बापा एकाच सणे कितेंगी ल्हानशे कन्फ्युजन सुरू जाले ते कन्फ्युजन आज व्हडलें जाला एकामेका तोंड पळयनात एकामेका उलयनात एकल्याच्या जिवितान कितें जाता आसा आनी एकल्या कडी जातेत ना सांगाता आसले भोवमोगान आसले एकामेका जीव दिवचे भाऊ भयणी आज तांच्या मध्ये एकवट ना तसं एक ल्हानशी विषय सैतानान तांच्या जिवितात एक मिसअंडरस्टँडिंग हाडला ते कम्प्लिटली मुळासोबत हुमटून वचून कोणाच्या कुटुंबान ते समस्या जाल्यात पवित्र आत्मो तांकां स्पर्श करून दी बक्षणाचो स्पिरीट त्या कुटुंबात वळून येऊन दी जॉन 14:27 हांव तुमकां समाधान हाडून मुझे समाधान हांव तुमकां दिता ये समाधान तांच्या कुटुंबात वळून येऊन दी कितले जण वर्स तान केस चलून आसा बापा तांची काकुळट कर बापा हेनरी म्हणल्या भावाचे सगळे लिगल इश्यूज विजाचे इश्यूज कितले जणांचे मायग्रेशनाचे इश्यूज पीआरआक अप्लाय केला काम ना वर्क परमिटाक राखून आसात IELTS OET NET एनक्लेव्स बरोवन आसात पळय हर एकांची काकुळट कर हर एक तराचे लिगल इश्यूज तुझ्या आता समोर काकुळट कर जेजूच्या नावान मागता आमेन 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 लूक 10:19 पळय सर्व आणि दुश्मनाचे सगळे बळ सुपाय तुमकां दिल्या आणि कितेंच तुमकां बाधा
लूक 10:19 आनी दुस्मनाचे सगळे बळ सुपाय तळा वस्तू तुमकां तुका पद दिला दिल्या कितेंच तुमकां बाधक करचे ना लूक 10:19 आनी दुस्मनाचे सगळे बळ पांया तळा वस्तू हांवें तुमकां पदवी दिला आनी कितेंच तुका बाधक करचे ना नमान मरिये कृपेन भरले सुमित सुबे आसा स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुज्या कुशीचें फळ जेजू ती मध्ये देवाची मिनोफिया खातीर आणि आमच्या वरनाच्या वेळार आमेन. तुगेले आखरे चकण अंत एक 5 मिनटां सांगाता दिंप्यार पडया दोनी हात आमचे वयर उबारया दोळे आमचे रंप्या मॅथ्यू 19:26 जेजू तांचेर आपले दिश्ट लावन म्हणालो मनशांक ते असाध्य वय पूण देवाक सर्वसंगती साध्य. आज एक घडी बोल तुझ्या दोळ्यात तुझ्या जिवितांत तुका असाध्य म्हणलें कितें भोगोन आसा not possible. Have you surrendered it to the Lord? Have you proclaimed? Have you said? Your faith, what your faith says. Are you able to say, my Jesus can do it? सांगूंक जातागे तुज्यान सांगूंक जातागे म्हज्या जेजूके साद आसा. Can you tell him now? Yes, Jesus. In my eyes, in my view, it may not be possible. It may not be possible. Lord, with this word, I believe it is possible for you. It is possible for you. I'm going to receive my visa in my hand. My blocks are removed. समर्पण द्या विंगड इंटरनेशनल बसत मागताना तुमचे एक तसले समस्ये जेजूक समर्पण द्या याकडे बापा समर्पित विशेष सरान कितल्या जणी आमच्या लायक मागोक सांगला विंगड गरज बसत त्या हर येतल्याच्यो गरजो समर्पित बापा हर एक पिडाशिडा हर एक पैशाचे समस्ये कामाचे समस्ये विजाचे समस्ये कुटुंबाचे समस्ये भुरग्यांचे समस्ये बापा तशेंच आमचे आख्खे पयस आमचे बोबोग्यां पाप सगळ्या बिस्पांक काडेनला या जागे बाव दरबणी सगळ्याला एका सगळ्या दरबणी सगळे मागणा जमती सगळे रिट्रीट सेंटर कोवेंता सेमिनारीज बापा विशेष सरान उडपी डायसिस विशेष तन समर्पिता तांच्या न्यूली अपॉइंटेड बिस्पांक कोळी बापांक विशेष सरान तुझ्या समर्पिता ही नवी जबाबदारी तांणी हातान घेताना कितलो बरो तो बापा ह्या जाका खंयतान तुवें विसरून काडले एक कवळी जावन बापा ह्या उडपी डायसिसींत ताणें वावुरता आसतना ताका बळवंतरान उबार बापा तुज्या पवित्रत्म्या सत्तेन भर आशीर्वादीत कर बापा सो पवित्रत्म्या कासोलन वरदी हर एक कटकळ अडचण काढ नडे बापा आमचे डिएसिस मंगळूर डिएसिस समर्पिता सगळ्या डिएसिस कारवार डायसिस बॉम्बेची आमची कुवेटची नॉर्दर्न अरेबिया बापा समर्पिता आमची कॅनडा अल्बर्टा कॅलगरी डायसिस समर्पिता बापा तशेंच आमचे राष्ट्र आमी आसा ते राष्ट्र आमी आसा ती भूंय आशीर्वादीत कर हांगासर हर एक कोणेपण पयस कर हांगासर बळवंतरा तुजी सुवात परगट जावचे पसत जेजूच्या नांवान मागता बापा
आमेन. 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 दोन्ही हात वर उभारूया. घट्ट तळाने उतर 5 पटी रिपीट करूया. मॅथ्यू 19:26 सुतांचेर आपली दिस्त लावन म्हणालो साध्य वय देवाक सर्व संगती साध्य. मॅथ्यू 19:26 सुतांचेर आपली दिस्त लावन म्हणालो मनशाक ते असाध्य वय देवाक सर्व संगती साध्य. 19:26 सुतांचेर आपली दिस्त लावन म्हणालो मनशाक ते असाध्य वय देवाक सर्व संगती साध्य. मॅथ्यू 19:26 सुतांचेर आपली दिस्त साध्य वय देवाक सर्व संगती साध्य. मॅथ्यू 19:26 सुतांचेर आपली दिस्त लावन म्हणालो असाध्य वय सर्व संगती साध्य. मान मरिये कृपेन भरले समित सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई विनंती कर तुमच्या मरणाच्या वेळा रामेन. हालेलुया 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 कितने जण मागवला असता एक समापिता फर्नांडिस पप्पा समापिता पप्पा लक्ष वर्गांचे तुझा आशीर्वाद का सिरिल फर्नांडिस लिली फोर्टाडो Quadras, Laurencia, SM Fernandez, S. Muliana Magalgon, Joyce Papa, Lily Furtado, Lilian Mascarenas, Susan Rodriguez, Melanie Mascarenas, Papa, Aburian to Jahada Samapita, Javaria Gorza Samapita, Rita de Souza, Letney Vegas, Sunita, Riola, Ronet, Natasha, Ronnie, Adora, Diodita Rebello, Lucy de Cruz, समापित बाप्पा या वर्गांची काकोलकर बाप्पा जुलिया डिसोजा समापित बाप्पा युसफ आशीर्वाद काल बाप्पा समापित बाप्पा विशेषण यालेने कितले ना या यूट्यूब वरचून मागवून असेल बाप्पा क्लारा अल्वा अनारिटा कुटीनो समापित सुरेश मुळे वर्गात बाप्पा समापित सिरॉडिक समापित बाप्पा Souza, Reiner, Hilda, Silvia, Sansia, Aaron, Austin, Papa, Samapita Papa, Henry, Margaret, Riston, Milburn, Sylvia, Sajid, Mice, Hilda, Maria Ferravo, Ishmas, Arun, Daryl, Disha, Hadley, Geeta, Aaron, Papa, Samapita, Jerry, Honor, Mulya, Mobile, Attack, John, Papa, thank you, Samapita, Jacinta, Janicia, Giselle, Cinderella, James, Juliet, Stephanie, Jason, Stephen, Kishore, Vida, Calvin, Curtly, Lance, Lanit, Anita, Ashlyn, Larissa, Joyce, Tori, Jyoti, Lina, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Lina, Waz, Litwin, Valerian, Sonal, Audlin, Nancy, Dessa, Nancy, Lobo, Nisha, Lennon, Lenwell, Clay, Florence, Florin, Pradeep, Aveen, John, Priya, Anil, Agnelo, Arun, Reena, Teresa, Casimir, Inna, Algar, Gilbert, Lobo, Veronica, Castellino, Victor, Savita, Anil, Gloria, Harika, तुझ्या वर्गांचे तुझ्या दैविक आशीर्वाद कर जेसु तुझ्या मगांवर तेरेसा हातच्या हरिका कामाच्या मेटल तुझ्या आशीर्वाद कर त्याच्या कोणा तुमच्या मागण्याची गरज असा बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते डिनर विथ असा कोणाची सर्जरी सा इंटरव्ह्यू असा हरिक लंच तुझा आशीर्वाद कर ननी वंदनावाद मागता बाप्पा आमेन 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 संगता मेळोन या मागण्या म्हणया उडास्तवर ये बहुदयवळी कार्य श्राग दवलो दादार मगलो देसी सदलो कोण पुणी कुमक म्हणा सांगेल्लो मुळकिदी सायकोंग ना इपत्तेने धैर्य काढ येऊन तुझ्याकडे येता ये औंकारी मुझे तुझ्याकडे येता नक्की आणि खंतीस तुझ्या मुखार रावता मुनी सल्ल्या देवपुताचे माई मुझी मागणी तिरस्कार करी नका मागणी ऐक आणि हा मागता देईन माका दे आमेन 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 नमान मध्ये कृपेन भरले सोमे तुझे सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बाप्पा आणि पुत्र आणि पवित्र आत्म्या
स्वतःने सदा आमेन. पुत्राचे आणि पवित्रात्म्याचे नावे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमेन. प्रेज द लॉर्ड. कितल्या जणांक तुमची टेस्टमनी दिवंक बाकी आसा. आयच्या जणांक आयच्या मागण्या सुभार जणां सुम्याना पडला आणि पटले जणी कितल्या जणां पडला. तुमची टेस्टमनी दिवंक बाकी आसा. टेस्टमनी दिवंक गळाई करिनाकात. देवान तुमच्या जिवितांत केल्लें बरेपण तुम्ही उक्त्यान पासारा तेन्ना तुमच्या जिवितांत आनीकी आशिर्वाद देवन येतले. तुमची टेस्टमनीस, तुमची पेटिशनां तुमकां कितें उलोवंक आसा 9900332411 परतू सांगता 9900332411 या नंबराचेर तुम्ही धाड दिया. आणि या जमतीच्या हर एक गरजा बसत मगा हर एका दिसा आमच्या मागणे इंडिया 9:35 सकाळी, कुवेटचे 7:05 दुबईच्या 8:05 जी कोण कॅनडा आसात, आल्बर्टा आसल्ल्यांक आणि थोड्या US पार्ट्सांक रातची 9:05 आता आणि टोरंटो मिसिसागा आणि आसल्ल्यांक 11 राती 11:05 सुरू जाता. हे मागण्याचे लिंक ऍटलिस्ट 5 जणांक तुम्ही धाड दिया आणि तांचे पासून मागा. आणि तुम्ही सांगा कोण समस्या आसा तांकां सांगा हे मागणे पळोवचे पासून या मागण्यात जॉईन जावंक सांगा. तुमच्या जिवितांत तांच्या जिवितांत आशिर्वाद देवन येतले. देव तुमचेर हर एकल्याच्या राशेचा आशिर्वादाने बेसवाने कृपेन बरोदी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. Praise the Lord.